ना खाना तो इतना अच्छा बनावे लेकिन वो मुंह से ना छूटी। वो तो देखा ही के लागता। भाभी हमरा के एगो और रोटी दी। 50 गो तो खा गई नी, अब कितना खाएम? न्यू तो 51 गो के होला। एगो और दी रोटी। खाली खाही के जाने नी, बनावे की ना? हम बनाएम तो खाई के। इतना संस्कारी कि कोई कतनो बोल दे एकरा मुंह से एक शब्द जे सुने के मिल जा। हमरा के गुलाब जामुन ना देबू, हमरा के ना देबू, लुका के रख ले बारू हमरा से। आज तारा के ना छोड़े, आज तारा के ना छोड़े।